अस्सलाम वालेकुम मोअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात। रऊफ़ कंदर जो सलाम क़बूल पवे। साईं, लफ़्ज़ बादशाह कंहिं मनसब कंहिं उहिदे जो नालो त ज़रूरु आहे, पर अॼु जे दौर में बादशाही कैफ़ियत जो नालो बि आहे। त जेके बादशाह अॻे ज़माने में हूंदा हुआ त उन्हनि ते इहा बादशाही कैफ़ियत बि तारी थींदी, अजीब व ग़रीब क़िस्म जा उन्हनि खे ख़्याल ईंदा, फरमाइशूं कंदा। ईअं हिकिड़े बादशाह सलामत खे ख़्यालु आयो ऐं हुन पंहिंजे वज़ीर खे घुराए चयो त वञ मुंहिंजी सल्तनत में वञी ॻोल्हि त 5 जेके वॾे में वॾा गुनाहगार हुजनि मुंहिंजे सल्तनत में, उन्हनि खे वठी आ दरबार में। वज़ीर सोचियो त हाणे सल्तनत पूरीअ मां 5 वॾे में वॾा गुनाहगार कीअं ॻोल्हियां, आख़िर उन्हनि खे तय करण जो कहिड़ो पैमानो आहे या छा हुजणु खपे जंहिंसां मां सल्तनत पूरीअ मां 5 वॾा गुनाहगार मां ॻोल्हियां। पर हुनखे सोचींदे 2 महीना गुज़री विया। बिल आख़िर हुनखे का ॻाल्हि दिमाग़ में आई, सल्तनत में निपतो ऐं 5 ॻोल्हे करे गुनाहगार वठी दरबार में हाज़िर थियो। बादशाह जे साम्हूं पेश कयईं। बादशाह चयईं, हा फरमाए वज़ीर साहब, जिसे तव्हांजे हुकुम जी तामील थी चुकी आहे, 5 तव्हांजी सल्तनत मां वॾा गुनाहगार मां वठी आयो आहियां। सो हीउ जेको पहिरियों गुनाहगार आहे इहो साईं रिश्वतखोर आहे, जेको हर कम जी रिश्वत वठंदो आहे, चाहे उहो जाइज़ कमु हुजे चाहे नाजाइज़ हुजे। मतिलबु जेको बि कमु कंदो उनजी इहे रिश्वत वठंदो आहे, यानी उन खां बग़ैर हे कमु ई न कंदो आहे। बादशाह चयो फौरन हिनखे क़ैद कयो वञे ऐं हिनखे सज़ा इहा आहे क़ैद सां गॾोगॾु त हिनखे जेको बि तव्हां पाणी मानी वग़ैरह जेको बि हिनखे ॾियो ऐं पंहिंजे लाइ बि कमु करे त उनजे एवज़ बि उनखे उनजा पैसा ॾिना वञनि। पाणी पीए त बि पैसा ॾियोसि, मानी खाए त बि पैसा ॾियोसि, तव्हांजो कोई बि हुकुम मञे, काई बि ॻाल्हि मञे, पैसा ॾियोसि ऐं जीअं राति थिए इहे सभु पैसा वरी खसे छॾियोसि। इहा हिनजी सज़ा आहे ऐं क़ैद बि सज़ा आहे। चइसईं हाणे ॿियो जेको आहे गुनाहगार, इजाज़त हुजे त उहो पेश कयूं। चयासीं पेश कयो। आंदो हुयो। चइसईं हीउ उहो हमरा आहे जेको पंहिंजे पीउ माउ जो नाफ़रमान आहे, पीउ माउ जी इज़त नथो करे, पीउ माउ जी नाफ़रमानी थो करे पियो। बादशाह उनजे लाइ बि हुकुम ॾिनो त हिनखे क़ैद कयो वञे ऐं हिनखे रोज़ु पंहिंजे पीउ माउ सां मुलाक़ात कराई वञे ऐं हिनखे अहसासु ॾियारियो वञे त पीउ माउ छा शइ हूंदो आहे। इहा हिनजी सज़ा आहे ऐं क़ैद कयो हिनखे। ॿियो गुनाहगार बि साईं क़ैद थी वियो। साईं टियों गुनाहगार चया भाई हिनजो कहिड़ो गुनाह आहे? जी साईं हिनखे अलाह साईं सभु कुझु ॾिनो आहे, दुनिया में पैसो पाई इज़त शोहरत माल मिल्क, हिनखे सभु कुझु अथसि, पर हे साईं कंजूस आहे, न पाण ते थो ख़र्चु करे, न पंहिंजे घर वारनि ते थो ख़र्चु करे, न वरी अलाह जी राह में थो कुझु ॾेई पियो। बादशाह खे गुस्सो आयो। बादशाह चयो त हिनखे बि क़ैद कयो। हिनखे क़ैद करे हिनखे दौलत ॾिनी वञे ऐं हिनखे हुकुम ॾिनो वञे त हे ॾींहं राति उहे नोट ॻणींदो रहे, पैसा ॻणींदो रहे ऐं जिते हे थकिजी पए, हिन जा हथ थकिजी पवनि, उते हिन जे हथनि खे कोड़ा हया वञनि, हिन सां सख़्ती कई वञे। हिनखे जी सज़ा ई आहे। ठीकु साईं। हाणे साईं चोथों साईं गुनाहगार आयो। चइसईं हे हिनजो कहिड़ो जुर्म आहे? चइसईं हे जेको आहे सो बद ज़बान आहे, कॾहिं बि चङा लफ़्ज़ न ॻाल्हाईंदो आहे, गारियूं ॾींदो आहे, बदशत ॻाल्हाईंदो आहे ऐं मख़लूक खे, अलाह जी मख़लूक खे रंजाईंदो आहे बुरनि लफ़्ज़नि सां, बुरनि ॻाल्हियुनि सां। बादशाह चयो हिनखे बि क़ैद कयो वञे ऐं क़ैद करे हिनखे ॾींहं राति ॻाल्हायो वञे ऐं एतिरो ॻाल्हायो वञे, ओसी ताईं ॻाल्हायो वञे जेसीं ताईं हिन जे लफ़्ज़नि वात मां के सुठा लफ़्ज़ न निकिरनि। हिनजी सज़ा इहा क़ैद कयोसि ऐं हिनखे ॻाल्हायो। हाणे साईं अची वियो साईं 5हों गुनाहगार। जॾहिं 5हों गुनाहगार दरबार में आयो त बादशाह सलामत उथी बीह रहियो, दरबार बि सॼी उथी बीह रही, सभु परेशान थी विया त हीउ कीअं गुनाहगार थो थी सघे। त वज़ीर खां पुछे चई छा आहे, 5हों गुनाहगार किथे आहे? चइसईं हीउ आलिम जेको आहे असांजी सल्तनत जो, इहो 5हों गुनाहगार आहे। चई कीअं?
जिसे ही जेके ॻाल्हियूं करे थो, जेके माण्हुनि खे हिदायतूं ॾिए थो, नेकी जा रस्ता ॿुधाए थो, उन ते हे पाण अमल नथो करे। तंहिंजे करे ही पंजों गुनाहगार आहे। बादशाह खे तमामु सख़्तु गुस्सो आयो, जलाल आयो। बादशाह चयो हिन जो बसरी सज़ा ई आहे त हिन खे सज़ाए मौत ॾियो, हिन जो सर कलम करे छॾियो। सभु माण्हू परेशान। त पहिरियनि चइनि खे त मुख़्तलिफ़ माना क़ैद सां गॾु मुख़्तलिफ़ सज़ाऊं ॾिनियूं वियूं, हिन आलिम खे त माना सुर कलम कयो वञे। त बादशाह चयो इन करे सुर कलम कयो वञे त जंहिं क़ौम जा आलिम हुकुमरान अहिड़ा हूंदा जेके उहे ॿियनि खे त तलक़ीन कनि पर पाण हुन ते अमल न कनि, त इहे वॾे में वॾा गुनाहगार आहिनि। क़ौम किथां सुधरंदी जिन जा रहनुमा अहिड़ा हुजनि। तंहिंजे करे हिन खे सज़ाए मौत ॾिनी वञे, हिन जो सर कलम करे धड़ खां धार कयो वञे। सभु ख़ामोश। जेको वज़ीर हिननि पंजनि माण्हुनि खे वठी आयो उहो उथी बीठो। हाणे अर्ज़ु कयईं हथ वधी करे, साईं तव्हांजे हुकुम जी तामील थींदी जीअं तव्हां चयो आहे। पर वरी बि मां हिकिड़ो नंढड़ो अर्ज़ु कयां, अलाह बि इंसान खे मौक़ो ॾींदो आहे सुधरण जो दुनिया में। सो जेकॾहिं तव्हां बि रहम जी निगाह कयो, हिन सल्तनत जे पंज वॾनि गुनाहगारनि खे मौक़ो ॾियो त ही पंहिंजी माना सही कनि, पाण खे सुधरनि, त भलो थींदो। ऐं तव्हां बि रहम वारे पासे ॾो जेको आहे सो सुठा लिखिया वेंदो। बादशाह वज़ीर जी ॻाल्हि मञी ऐं हुनखे चयईं ठीकु आहे, हिननि खे छॾियो, पर इहो हिदायत करे छॾियो त जेके हे अमल कनि था उन्हनि को हे पासो कनि। रिश्वत वारो रिश्वत न वठे, पीउ माउ जी इज़त करण वारो पीउ माउ जी इज़त करे। जंहिं वटि माल मिल्कियत आहे कंजूसी थो करे, न पाण थो ख़र्चु करे, न घर वारनि ते थो करे पियो, न अलाह जी राह में थो ॾे, उहो इहे कम छॾे करे चङा कम करणु शुरू करे। जेको गारियूं थो ॾिए पियो, जेको बदज़बान आहे, उहो पंहिंजी ज़बान खे सुधारे, माण्हुनि खे तकलीफ़ न पहुचाए, सुठा लफ़्ज़ ॻाल्हाए, सुठियूं ॻाल्हियूं करे। ऐं जेको हीउ आलिम आहे हिनखे बि छॾियो वञे त जेको हू माण्हुनि खे हिदायत करे थो, अलाह जी राह ॿुधाए थो, उन ते पाण बि अमल करे। साईं मुंहिंजा ग़लतियूं हर कंहिंखां थींदियूं आहिनि, असांखां बि थींदियूं आहिनि, पर असां ॿियनि जे ग़लतियुनि महिल जज थी बीह रहंदा आहियूं, जल्दी फौरन फ़ैसिलो ॾींदा आहियूं। ऐं जॾहिं पंहिंजी ग़लती हूंदी आहे त उन जे दिफ़ा लाइ असां वकील बणिजी वेंदा आहियूं, फौरन असां वकालत करणु शुरू करे ॾींदा आहियूं। सो तंहिं करे असांखे पंहिंजे जेकॾहिं ग़लतियुनि ते वकालत था कयूं त ॿियनि जे ग़लतियुनि ते जज न बणिजो, उन्हनि जी बि वकालत कयूं, उन्हनि खे बि चङनि कमनि करण जी वरी माना मौक़ो फ़राहम कयूं त जीअं उहे चङाईअ जे पासे ॾे अचनि। अव्हांजा लख कुर्ब। जेकॾहिं ॻाल्हि दिलि सां लॻी हुजे त संगत सां ज़रूरु हिनखे शेयर कजो।